जा करे, के ज्ञान करेगी, हैं? अरे बैठ की कुलछणी, रसोई का गए, इब किसमें जिम्मेगी? खा लिया होगा छोरा। माँ, इतने दिन हो गए, तू मन्ने क्यों कोसे जा है? मेरा के सुहाग कोनी उजड़ रहा? हाँ, तन्ने के सुहाग की जरूरत थी? तेरा सुहाग की जरूरत और ने, उन्हें डसा कोनी डंकणी, मांस खाणी है तू, मांस खाणी। पनौती आई थी। माँ, तन्ने तो मेरा साथ और देना चाहिए, और तू ले, हाँ। जितना मन्ने कोसे जा है। माँ, इसी के गलती होगी, मेरे तै नू बता दे ने। गलती? इब नू भी पूछे से तू, हैं? इब किसका नंबर लगाओगी, या बता दे, हैं? तेरे बरगी डाकण सै ना, ये पूरी वो हो सै, डसनी ना आ गए। अरे। नू तो ना बोले तू। थने के बेरा, बेटे की चोट किसी हो सै, एक माँ तै पूछ के देख। बेटा माँ की खातर के चीज हो सै, के ना हो सै, पर तेरे कोई असर कोनी। माँ, मेरे तो है ना रो रो के आंसू भी सूख लिए, आंसू भी कोन रह रहे, कितनी क रोऊं मैं? और तन्ने तो बेटा कहने एक और है, मैं किसने लोग कहूं, किसने आदमी कहूं मैं, नू तो बता। हाँ, मेरे तो एक और सै बेटा कहने, मैं तो उसने बेटा कह लूंगी, पर तू मनुष्य, उसने बकस देगी तो भी ठीक सै। मन्ने यो तो डर सै, कदे मेरा दूसरा बेटा भी खो दूं मैं। माँ, नू क्यों बोलण लाग रही है? तू नू बता दे ना। अच्छा, के चाहवा बात है? माँ, मैं किम्मे कोन चाहती। और मैं क्यों थारा बुरा सोचूंगी, नू बता दे ना। इसी कुलछणी आई थी तू, तेरा पां फेरे ल्याऊं था। बेटा दिन में 10 बार माँ माँ करया करता, तेरे तै के बर्दाश्त होती? तू क्या नू चाहती है कि एक माँ अपने बेटे के लिए बतला ले। इब खुश रह, इब राजी रह तू, मौज कर। के करण लाग रही है? रोटी राटी भी बना ले, भूखा मरण लाग रहा हूँ सवेरे का। क्या की रोटी बना लूं? क्या की के? चून की बनाओगी और क्या की बनाओगी? वो तो ठीक सै, फिर माँ देख लो ना, 24 घंटे कलेश राखण लाग रही है जी ना जमाए। फिर कलेश के झूठी राखे है, साची राखे सै। तो मैं भी माँ की ओर बोलण लाग रही हूँ, मैं भी तो किमे कहंदी होगी, मेरी तो सुन लो एक बार। पहले तेरी सुना, सुना, के सुनाओगी? मैंने को थी उसने जिठानी ने बार बार में सुना दे, सवेरे लगा सुना। तो उसके काम में सुनान के है, मेरे भाई ने खागी, इस तो फालतू के सुनागी वा, बताइए। के बोलण लाग रहे हो? शर्म है कोनी? अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, सुनान की जगह उसने मार दे तो कलेश ए कट जा। पागल बात कोन करया करे हैं, उसने कोन मारया थारा भाई? भगवान उसने मारया और किसने मारया है? भगवान की मर्जी थी या, भगवान ने कोई भगवान की मर्जी कोनी, उसके लक्षण ही इसे थे। जिस दिन तै आई उस दिन पर ये ढूंढ का नाश करके छोड़ रख्या उसने। हाँ, मेरी क्या तो सुनोगे थामे, हो तो उसे माँ के बेटे ने। उसे माँ के बेटे ने, तने बड़ी हिमरा उसकी। हिमरा की के बात है? वा एक आध दिन और खा जाएगी ना, जिद राजी हो लिए तू। इसा किमे कोनी होवे, ठीक सै? क्यों कोनी होवे? भगवान ने जो लेख लिख राखे है ना, वो होया करे है, ना कि मेरे किमे चाहण तै, उसके किमे चाहण तै होगा। वो तो उसे का चाहण तै होगा, अकड़ जीभी है वा, जो कह दे ना वो की रहा है। मैं कल नू कह दूंगी, थारी माँ मर जा, मर जाएगी फिर मेरे। उसके कहे तो मर जाएगी। अरे मेरी माँ ने कहोगी ना, उससे पहले उसका घेटी में गूठा देके मार दूं मैं, कदे न्यू सोच दियो। ठीक सै, उल्टी बात कोन करया करे हैं। उल्टी बात कोन करया करे, कितना छो आण लाग रहा है, मतलब वो अच्छी लागे है, मैं भुंडा लागण लाग रहा हूँ। मैंने पहले सिर में दर्द रहे सबके, इब कलेश थामे भी ना करो। सिर में दर्द रहा है, मेरे सर में दर्द हो रहा है, 2 दिन हो गए रोटी खाई, किसे टाइम बड़ूं घर में रोटी देखूं, बोया खाली पावै सै। तो रोटी किसे ने कोन खाई है? कोई कोनी खांदा, बना के धरती हूँ। तो बाहर धंधा करके आऊं, न्यू बैठी तो काम चल जाएगा के? इस हर टाइम थारे टेसवे देखी जाऊं, उन तो पेट भर जाएगा मेरा। ठीक सै तो। करण लागी डोंड रे, एक तो वा करे यार गेल, तू और बैठ ले, मन्ने और खा जाइए तू, ठीक सै? मेरा तो समझाण का फर्ज था, एक बार कह दो तो माँ ने। किमे कोन समझाणा, तू मन्ने समझाओगी के? हैं? तू मेरे ब्याही है कि मैं तेरे ब्याहा आ रहा हूँ? ठीक सै तो कलेश ना करो, बनाऊं मैं रोटी। आगन हो की काम कर ले। काल किया ज्ञान देगी, बता मेरी माँ के गलत करेगी। नाश करके धर रखा इस झुंड का। कड़े जा रहे थांकू? अमृता ही बित्ता हो जाएगा। अच्छा भाई, वो तेरा मौसा का फोन आया था और मैं तन्ने ढूंढण आई थी। के कहा था मेरा मौसा? वो हरामी होगी ना तेरे जीजा की। हाँ। तो उसने लिया आवां थोड़े दिन खातर बेबे ने। हाँ। तो फिर वो तेरा मौसा न्यू बोला ना, वो अमित आ जाएगा लेन, उसका देवर। तो मैंने सोची भाई ठीक सै, फिर आ जाएगा, कोई बात ना, मिल जाएगी, फिट जाएगी अपने। ना सही है, फिटा ले जाएगा, रख भी ल्याए 2-3 दिन। भाई, उसका भी मन हल्का हो जाएगा आड़ै। या बात तो सही भाई, हांड जाएगी बालक और हा मन हो जा, किमे चूड़ी चाड़िया का भी और लत्ते लत्ते का बदलवाण का कहा कर, वो बदलवा देंगे। हाँ माँ। हाँ, ठीक सै। ना फिर। सही है, फिर फिटा ले जाएगा अमित आज। हाँ, अमित, देखो भाई, घाल लेगी कि ना घाल लेगी तेरी मौसी, बात तेरी मौसी पे भी तो है। तेरे मौसा ने तो न्यू कही थी भी आ जाके और बात कर लेंगे उड़ै बैठ के। हाँ, ना कर ले बात है, मौसी तभी घाल देगी, कह दे। देखो भाई, छो तो उसका ऐसा है, छोली है वा, के बेरा करेगी कि ना करेगी, फिर भी अपनी तो भाई पूछण की बात है, पूछना पड़ेगा। अभी तो वा क्या करे, छोरी आला हमेशा ही ना आया करे। हाँ भाई, बात तो है। ठीक सै भाई, फिर चालां घर नै। हाँ, फिर चालां, आज कर ले बात फिर मौसी तभी बैठ के आज ना। तो कर ली फिर। हाँ माँ। माँ, मन्नै तो या डाकण घर में दिखी भी आच्छी को लागदी। लागदी तो मत, मन नै भी कोन्या। कहे या निरभाग बड़ी थी ना, उस दिन की मैं तो ठीक भी ना रहंदी। कदे सिर में दर्द, कदे गोड्यां में दर्द, कदे कड़ में दर्द। बेरा ए कोनी सा तो पां फेरे ने आऊं सै। माँ, मेरा पे 2 दिन हो गए, उल्टी पड़न नै हो रही है। जमा भुंडा हाल कर रखा है इसने। के करां, कड़ै इसने के कर दिया? क्या था पड़न नै हो रही है उल्टी? दवाई दिया भाई डॉक्टर का? बाबू हर टेम घर में रोणा रहा होगा ना, तो न्यू ए होगा। रीत तो भाई। मार, हाँ, रस्ता रस्ता सारे हो जाओ। रोणा तो भगवान ने गेर दिया। भगवान ने के गेर दिया? उसने तेरी लाडली बहू ने गेर दिया। अरे अमित, अरे तू भी न्यू बोला है, भाभी तो माँ वर्गी होया करे। हाँ, माँ सै या डाकण सै या, इसी सी माँ होया करे के? देख, आप तो थी कुलछण, इस छोरे तै भी इसे लक्षण सिखा दिए। मन्नै कोनी सिखाए। सही। इन्हें सब किम दिखा सै, बालक कोन रह रहा। छोड़ दे इब इन बातां ने, ठीक सै? छोड़। और मेरी बात सुन ल्यो, वो चौधरण धोरै फोन करया था मैंने। हाँ। वो छमाही आला कर ले, मखा सून सा हो जा, किते आवां जावां तो भी आंट ना लागे। फिर के बोली? बोल लगे थी, न्यू बोली, वो अंकुश ने तो मोटरसाइकिल कोन चलाणी आंदी, उसने तो कहंदा हूँ कि छोरा बसां में आवेगा, साँझ ने साधन मिले ना मिले। फिर मैंने न्यू कह दी, मखा अमित मिला ले आओगा एक दिन मोटरसाइकिल पर बैठा के, और अमित ले आओगा। माँ, मैं कोन जाऊँ, के बेरा माणस खाणी मन्ने भी खा जा। अमित, अरे किसी बात करण लाग रहा सै? माणस ने कोई माणस खाया करे के? हाँ, खाया करे। या डाकण माणस खाणी मेरे छोरे ने खागी, हैं? अर यो एक बच रहा सै, तो के चाहो सै, इसने भी खा ले के? हे भगवान। क्यों ढूंढ का ऊँट मटीला करे ना उतर रहा सै? इस लुगाई ने कौन सद्बुद्धि दे दे, हैं? और कौन समझा दे इसने? सारी सीधी बात इसने करणी आवे और किसे ने कोनी आवे। मेर बहू का ही माती बना है। हाँ, इसका के दर्द हो था? इब सै ना, घर का बालक जाणा है ठीक सै, ना कहता तो मैं भाणजे ने देंदा सुरेश ने, पर वो भी ठीक ना लगेगा। तड़के तू न्यू कहेगी। मैं कोन जाऊं बाबू, सीधी बात है। तै चल्या जा, तै ठीक लगेगा। क्यों? तन्ने तो मरण तै डर भी कोन लगे, और मर भी जाएगा तो क्या ना खाली हो सै। अरे, एक बात बता, उस बालक ने लेके जाता मैं अच्छा लगूंगा? हैं? वो बोल सके ना, वो बालक सुसरा लेके जाएगा। किसी बात करण लाग रही के, मैं तो सोच विचार कर लेता दिमाग में। तो तै भी सोच ले, मेरे बेटे ने कोनी भेजूं। अच्छा। हाँ। ये शिक्षा दिए और ये सीखिए तू, तने ये करम आवे है। ले भाई। ठीक कहण लाग रही बाबू, मेरी माँ के गलत कहण लाग रही है। ओ भाई, ठीक सै, जो किमे कहेंगे ना लोग, कह लेंगे, मैं सुरेश ने खंदाऊंगा, पर यो काम तो करवाऊंगा मैं। बाबू, सीधी बात है, न्यू चाहो कि मैं मर जाऊं तो मैं न्यू मर जाऊंगा आड़े, उसके गेल जाके क्यों मारो मन्ने? अरे कितना माणस खांदी वा, रुक जाओ, माँ बेटे डांट लो इस जबान ने, या जबान घोड़ा चढ़ा दिया कर, या गधा चढ़ा दे। क्या चढ़ ले दोनों आप है, हमने कोन चढ़ना, गधा पर चढ़ जा, घोड़ा पे भी। हाँ, चढ़ा दिया। मन्ने तो चाहिए सै मेरा बेटा। गधा पर चढ़ाए रखेगी। हाँ, चढ़ाए रखेगी। अरे सुरेश, कित जा रहा तू? कित्ते ना। ओ भाई, तू एक काम करिए, तड़के कित जाएगा तू? हाँ मामा, पानी लाना था, पानी की बारी ले। पानी तो अमित ला लेगा, और तड़के है ना, तू उसने परवीन वाली बहू ने ले जा, और उसने भाई वो छमाही आला सा हो जाएगा, और तड़के दिन दिन में फिटा ले भाई। मामा, 7 किल्ले हम लाना है, इसको होत कोन गा। अरे मैं चला जाऊंगा गल्या। पानी की तो आंट कोनी बेटा, वो तो चाहे लागो और चाहे ना लागो, इसकी लाडली बहू की आंट सै, वा जरूरी सै। एक बात बता, भगवान ने किमे कर दी, वा कर दी। अरे ये छमाही आला सून शास्त्र भी नहीं करांगे के? तो कर ले, कौन नाटै सै, कर ले। माणस खाणी का है उसने, और देख ले, बेटा मर रहा सै, लुगाई का माड़ा सा भी नहीं होना भीतरले में, अक मैं तो छमाही कर लूं। मन्ने तो रो रो के अपना आपा कूट कूट के न देख लिया और छक ली, पर असर तेरे कोन्या। और असर अपना तो सारे का सै, उसका कोनी, वा गप्पड़ गप्पड़ खाण लाग रही। बड़ी भाभी है, बड़ा ढंग तै बोल्या करे। रहण दे भाई, इतना ज्ञान ना देवे, मन्ने बेरा है, तू भी उसे का ही माती है। भाई, तै इज्जत के भंडार खोल दे उसके खातर, हमने तो फूटी आँख कोन सुहावे। ले भाई, कोई इज्जत करे तो वो कोन करण दे। किसे ने गलत नहीं बोल्या यार, देख, दुख अपना है ना, तो दुख भाभी का भी है। अरे किसने समझाण ला रहा सुरेश? इन माँ बेटा ने समझाणा अर भैंस के आगे बीन बजाणा बरोबर सै। किम्मे गोरी को लागे जी, सीधी बात सै। अमित। हाँ। तन्ने तो सोचना चाहिए रे, भाई जा रहा अपना बराबर का, तन्ने तो नू देखना चाहिए। ले, भाभी ने कोई दिक्कत हो जा तो मैं खड़्या हूँ। अरे। उल्टा है, मामी बराबर हो रहा है। इन्ना कोई दुख अरे नहीं। तम्हारे घर में फूट गेर सै के, छोरे ने पाड़ेगा के मेरे तै? भाणजा तै किमे कहण की जरूरत ना सै, आई समझ में? तो भाणजा ने भी उल्टी सीधी बात सिखाण की जरूरत ना सै। की बात कहण लाग रहा सै, उल्टी सीधी कहता। मैं मांग के ले रखा हूँ। देख ले तो किसी किसी बात करण लाग रहा सै। मतलब आपका पूत तो भुंडा लागे है और यो अच्छा लगण लाग रहा है। अरे भुंडा तो तू भी ना लगदा, तू भी भतेरा अच्छा लागे है, पर के करां, बात इसी बोलण लाग रहा सै। अरे कोई ना, बाहर आले तो सारे अच्छे लाग्या करे तमने, घर आला ही अच्छे को लागे। तेरे ताई तो पढ़ाणा है ना, बस बेटा। और पढ़ाई पर जो खर्चा लाया, वो बेकार ला दिया बेटा। हाँ, जाई कितने रुपया लगे, डंगर पढ़ा लेंदे ना, वो बढ़िया था। मामा, मोटरसाइकिल की चाबी दे दो, बग्गी में पंचर हो रहा है, और जई की भरोटा गेर के ले आना। कोनी, चाबी चुब्बी किम्मे कोनी मिले भाई, इसे पे पंचर ठीक करवा के ले जा और आपका कर ले। अरे, ये कोई पंचर लागेगा और कोई भरोटा ले आओगा, इतना तो रात के 9 तो बज जाएंगे। गाबरू सै, कंधा पे धर लिया होगा एक भरोटा। और जब मोटरसाइकिल पर धर लिया होगा, तो कौन सा धरती उलट पुलट हो जाएगी? तड़का कौन लगवाओगा? यो तोड़ चल जाएगा, भेजण लाग रहा तू इसने। अरे यो टायर ने भी गेरया होगा, जांदा गेर जिए भाई टायर। टायर ने गेर उड़ै पंचर लगा देगा, आके तो भरोटा टेक लिए, फिर सन ने टायर ले के चढ़ा लिए। ठीक है मामा। मेरा नाम ले दियो ना, मेरा मामा ने कही है, तावला लगा दिए पंचर। यो अपना जा, यही काम ले जा, भीतर धरी होगी, जा रहा दे अमित इसने चाबी। अलमारी पर धरी है, मांग लिए जा, फिर भाभी का। ठीक है। देख। यो और देख, खामखाई का, खाण खाण का ड्राम, काम ठीक करे, जी दुख पास है, 7 किल्ले में पाणी सै, भरोटी को ले आई जा इस पर, ना कंधा पर मचड़ मचड़ धर लिया, इतना तो गिट जा सै। मेरे बाबू ने चढ़ा रखा सै ज्यादा, सारे काम करे हो। माँ बेटे बातां न फोड़ो बैठे बैठे, पूरा दिन छोरा काले बळद का जो काम करे सै। फिर खा कोनी छाड़े। कोनी। आज रहण लगे तो कै साल हो गए, हाँ। छाती फूक दे ना, कोई फुकवा के देखो। कोई राजी कोनी था, बेचारा के छोटे से छोड़ के माँ बाप मर गए थे। अर मेरा भाणजा था, मेरा फर्ज बना था लेण का, जद ले आया था। और तेरा मामा तो ल्यान दिए बगाया था, तो भी आंट ना थी, इतनी काफर थी, हैं? अपने हाथां का पाल रखा है। अच्छा, ना पालर तो ठीक था। माड़े कर्म करे होंगे, जिद्दे तो मर गए, नू किसके माँ बाप मरे। अरे भाई, ठीक सै, जा बेटा, दूध पी ले तू। दूध धरया सै, थोड़ा दूध ले लिए यार, वो चूरमा धरया माड़ा, खा ले जा। बताओ तो, अलमारी पे था, साला तो कोन्या किते। सुरेश। हाँ भाभी। के टोहण लाग रहे हो? कुछ ना, मोटरसाइकिल की चाबी देखूं था। उड़ै थोड़ी ना रखी रहे मोटरसाइकिल की चाबी, अड़ै देखी थी मन्ने। के हो रहा? भाई ने ल्या के अलमारी पर धर राखी है। ले यार, बूझ लिया कर। ठीक है भाभी। कड़े जाओगा वैसे? मैं भरोटे लेके आऊँ। मैं चाल पड़ूँ है? ना ना, थम के दुखी होगे, आराम कर लियो थम, पहले आसंग कोन थारी। वो है कि मैं काम लागी रहूंगी तो ध्यान भटक्या रहोगा। ना ना भाभी। ना ले दे के बस मेरे भाई की याद आए जागी। कोई बात कोनी भाभी, और मन्ने बेरा है, मैं सवेरे भी सुणू था मामी जिसी जिसी कह थी, पर मामी की बातां बुरा ना मानियो। देखे, उनका भी बेटा जा रहा है, दुख तो होया ही करे। सही कह रहे हैं। अर कह्या भी उसे इंसान ते जाया करे जो अपना हो, वे थमने अपनी माने है, जब थारे ते कहण लाग रहे हैं। जब तो मैं माँ ने कुछ कहंदी कोनी, मैं नू सोचूं, मन्ने कह के माँ अपने मन की भड़ास तो काढ़ लेवे। कोई बात कोनी। अर थम है ना खेत क्यार की या घर के काम की क्यां की चिंता ना करो, थम बस आराम करया करो। अर साची मैं एक बात बतानी भूल गया, ये मामा बताओ था तड़के ने थारे घर ने जाना है। म्हारे घर ने? हाँ। म्हारे घर ने इसा के काम रह गया? बेरा कोनी, मेरे ते तो मामा नू बोल्या, बोल्या भाई तेरी भाभी ने पिटवा ल्याइए, तो तड़के मैं ले चालूंगा आपने। मेरा आगे तो बापू ने कोई जिक्रा कोनी करा और ना माँ ने करा। भूल गए होंगे वे, इब्बे जिक्रा करण लाग रहे थे, बाहर आया जब। ठीक सै, मैं कुर्ते बदल के ने अर जाऊं हूँ। इब्बे मैं तो मोनू हर का प्रोग्राम था, उनने बुला लिया था। बोले आज हम माँ भाई टाइम सा तो कोनी के आ जाऊं, थमने बेरा है। नहीं, नहीं, म्हारे घर में कहानी हो रही है, फिर न्यू बोला भाई घर में तो कोई कोनी आणिया, अर कुणबा का काम हो गया, तो एक आदमी तो दिखे खड़्या, मैं जा आऊं हूँ। ठीक, चला। ठीक सै। अर एक बात पूछूं तेरे ते? हाँ भाभी। थमने भी न्यू लागे है कि थारा भाई की मौत मेरे कारण? ना, ना भाभी, ये के बोलण लाग रहे हो थम? कोई लुगाई अपणा आदमी ने खाया करे के? वा तो न्यू चाह्या करे अक मेरा सुहाग भाग मेरे ते भी लंबी उम्र जीवे। बेरा कोनी, माँ की बात ना फील होवे है। भाभी, थारे ते मैं कहण लाग रहा, इस मत सुण्या करो, इसी इसी बातां ने इस मत काढ्या करो। हाँ, जो काम की बात बताओ है, उन अपणा सुणो, उन पर अमल। देख भाभी, हाथ जोड़ूं तेरे आगे, रोवो मन्या। भाभी, मन्ने ही बेरा है दर्द का। मेरे भी कोनी, पर मामा ने कदे नी सा ना रहण दी हमें। अक मेरे माँ बाप की याद आ जाए तो मैं कहूँ हूँ, देखो, वो कह्या करे ना, एक देवर सबसे अच्छा दोस्त होया करे। तो आपने मन्ने देवर की बजाय अपणा दोस्त समझो। आपने किमे भी बात कहणी हो, आप मेरे ते खुल के कह सको, ठीक है? भाई वाली कमी तो मैं पूरी ना कर सकता, पर हाँ, दोबारा आपके आँखां में पाणी नहीं आण दूंगा मैं, ठीक है? अरे जाओ, आराम कर लो को घड़ी, सब दिन रोए जाओ, ये आँखां ने पुड़वा लोगे, टाइम ते पहले चश्मा चढ़ जाएगा। फिर माँ ते बूढ़े आप लागोगे। रोटी तो घाल दी तो है। भाभी, देख, वार हो जाएगी अर अंधेरा होया पाछे थमने बेरा है, सांप सपोल, ये को के बेरा के के चीज लिकड़ आओगी। ओ माती, चाबी लाण की कही थी, गप्पे मारण की कोन कही। के करण लाग रहा तू भीतर? कुछ ना भाई, चाबी ली है अर जाऊं हूँ बस इधर। चाबी न्यू लिया करे, आधा घंटा हो गया तने भीतर बड़ी। भाभी रोण लाग रही थी। अच्छा रे, इब तू आंसू पोंछेगा के इसके? Our new बता, तने इन्हें काले कर्मां खातर मेरा भाई मारया से के? हैं? इब इसके गेल काला मुंह करेगी? अमित, के बोलण लाग रहा है? मैं तो इज्जत राख दे म्हारी, सही बोलण लाग रहा हूँ। शर्म कर ले, तेरी भाभी सूं मैं। हाँ, दिखे है किसी भाभी सै तू, माणस खाणी सै तू। अमित, बोलते नहीं, थोड़ा सा तो सोच ले। माँ तो मन्ने कोस्या ही करती, और आज तू भी। अरे मेरी तो दुनिया उजड़ रही है। तेरी के दुनिया उजड़ रही है, म्हारी उजाड़ दी तने दुनिया। अमित, बस पहले मार राखी टेम ने, ना और मारे इन बोलां ते। तेरे ते के कही थी, तू ज्यादा ज्ञान ना दिया कर। तू ही माती बनेगा के इसका? बात ही माती बनन की कोनी होंदी, बात सही गलत की हो है। अर तेरे आँखां वा पट्टी बंध रही है, अरे। जिस दिन खुलेगी ने, उस दिन बहुत घणा पछताओगा। मेरी पट्टी ने छोड़ दे, मैं देखण लाग रहा हूँ तो आपस में के पट्टी पटाण लाग रहे हो। छोड़ दे। वा देख ली मैंने। मैं तो आगे और आगे तक भीतर आ गया ना, काटूंगा तेरे पंजा ने। तेरा काम बाहर का, खेत खात का बाहर है, कर। बाहर लागी डोंड रे। देख, देख, मेरे आंदी आंसू आ गए तेरे। इब लग किमे आंसू कोनी आ रहे थे। काम कर ले, खड़ी होगी। सत्यानाशन है। तू खुद तो चला गया, मन्ने भी ले जाता अपणे गैल। क्यों छोड़ दी मैं? हे भगवान, ठा ले मन्ने। ये इतने दर्द क्यों देने लग रहे हैं? इसा के पाप कर दिया? हाय मंजू। हाँ माँ। बेटी, तू बुहारी काढण लाग रही, वो मनहूस कड़ै सै चांदणी? माँ, जीजी का सिर में दर्द हो रहा था, फिर मन्ने कह दिया, आप गोली लेके आराम कर लो, मैं इतने बुहारी पोछा कर दूँ। इसका कित्ते ना गोली लागे, फंडन रांड सै, हर रिया कती। चांदणी न्यू जाण सै, बहानेबाजी कर लूं और सारा दिन सो लूंगी। ना माँ, न्यू ना कहो, न्यू तो जीजी ने काम तो करवाया है मेरे ते। फिर मन्ने ही कही थी उनते आराम करण की, ना तो वे खुद कहूं थी, न्यू बोली बुहारी मैं काढ दूंगी। बावली बेटी, वा बणावै सै बहाने। उसने काम दिख्या ना, उसके कदे पां दुखे, कदे कान दुख्या, कदे सिर दुख्या, कदे जाड़ दुखी। तन्ने इतनी यह समझ में कोनी आई सके। गोली ली और रोटी खाई और ठाठ तै सोई। काम ना करया कर घणा, सारा काम उस पर दिया करे। माँ, थामने के बेरा कोनी, कितनी बड़ी विपदा पड़ रही है उन पे, आसंग कोनी रहंदी। हाँ, तो आपां साथ नहीं देवांगे उनका, तो और कौन देगा? साथ देण लाग रहे रे, और क्यूकर देवां? अर बिपता का तो बेरा ए सै, हमने कोनी बेरा के? मैं भी तो माँ सूं, मेरे में भी लाग रही होगी वा चोट तो, हैं? उस तै घणी तो मेरे लाग रही, मेरा बेटा गया है, उसको के लाग थी? पता नुगरी है। नहीं माँ, जिसका लागे उसने बेरा होवे, बस आप तो कह सका। हाँ। इब आप ना आपका बेरा ना आपके भीतर में के बन रही है। तो उनका बेरा है। फिर तू नू बता, पूरा घर का काम करके ना, और फिर तू उड़ै डांगरां का काम करण जाएगी, उड़ै सोता हो जाएगा, फिर तू कुआं रोटी पोवेगी, कुआं तू वो गोबर गेर के आओगी, ठाण छड़ राखे होंगे, अर चाट का, बाट का, 2-2:30 बजे तो चाट सिळा देणी चाहिए। इब ती तमने घेर में जाके देख्या कोनी। वा नू जाणै सै, आप हो ही जागी लटापी ने, बिरान हो ही जागी, तेरे के आंट लाग सै। कोई बात कोनी माँ, मैं घेर का काम भी कर आऊंगी। हो जाएगी 10-15 दिन में अमन और सासा, फिर अपने आप उठ के काम कर लेवेगी। उसके कदे के ये टोटरे सैं, आगी, वा तेंदर ए करदी आई सै, अर ये ए करेगी। उसकी घणी आंटां में ना फंसे, उन्हें गेली लगाया करे। अच्छा? ठीक सै माँ। ये बस होगी के? हाँ, इब तो सुत्ती पड़ी है। हाँ, तो सोएगी। रुक्का तो मारा था मैं, जीजी चा बना के और देऊं के, बोली कोन तो नींद आगी होगी। हाँ, इतनी आगत भागत करेगी ना, तो वा सोएगी। उसने के जरूरत सै? नौकरानी तू ठहरी सै, एक मैं रही, लागी रहूंगी। कदे वो काम करण, कदे वो करण, मेरे पाकसी पाटी जा सै, अर नू ना तेरी, वो ना तो आज हरया कट्या सै, गंडासा गन्नू कानू पड़्या सै, अर ना चाट बाट सिली सै, कुया दूध कढ़ेगा अर कुया काम शुरू होगा। मैं बाट देखूं, थारा बेटा आ जाएगा, फिर घेर में जाके वो हरया काटांगी पहले तो, फिर डाकण ना जगा दे। ठीक सै माँ, मैंने को थी कित जाते था मैं, घर ना तो कोन थे। ए माँ, तो थोड़ी बार वो सांतरी की छोरी का छुच्छक भेजण लाग रही सै, उनका गई थी। अच्छा। मेरा कड़ा लिकाड़ हो सै, किते जाण जोगी ए कोन्या माँ तो। तो ताई रोशनी भी आई थी, 5 मिनट बैठ के बाट देख के गई है थारी। के कहती वा? मेरे ते तो किम्मे कोन बताई, थारे बारे में पूछे थे। फिर कह दे रे, उसने भी किमे न किमे काम होगा, इब एक बार उसका भी जाके आणा पड़ेगा। और हांड आओ, थारा भी मन और सा हो जाएगा, अच्छा बोलोगे बतलाओगे ना तो जी लाग जाएगा। हो लिया बेबे, और सामान या सेडल माता इसी धरी साड़ा खुट्टा गड़ गया इसका तो, लिकड़ की भी कोन जांदी, इतनी कह्या पाछा तो माणस घर तै लिकड़ की कुआ देरा कर ले, तो पर ना, नकटी हो रही है। कित लिकड़ के जाओगे घर, उसका ब्याही आ रही इस घर में, आधा हक सै। ब्याही आई होड़ी, आदमी का गैल होया करे सै। अच्छा, रांड लुगाई ना कोई ठिकाना ना होंदा घर में। माँ, थम तो ये बोली बोली बात करे जाओ, इसी इसी बात ना करया करो, ये भी पता किसे में पड़ सके है। बोली बोली बात, मेरी आत्मा रो सै, छाती भर ली सै ना, इसका काम यही हो सै। हर और तो और, इन विश्राम ने रे भाव सै, शर्म कोनी आंदी। अक तू कुकर टुकड़े तोड़न लाग रही सै, काम तो किमे न किमे गैली लाग के कर लियूं। मैंने कुत्ती घर ने घी खत्म हो रहा था, और ताई रोशनी आगे जिक्रा तो मन करया था कि है कि 2-1 किलो की पूछी थी, तो बात बात में नू बोली हाँ पा जाएगा, तो उस घी की भी पूछे ही हो। थोड़े से एक दिन में अपनी भैंस ब्या ज्या सै, फिर इतना उसका तो 2-1 किलो घी ले आऊंगी, काम चालण जोगा, और पाछा अपनी ब्या जाएगी। जिब या दूध लुढ़का रहेगा, इतना टाल कर देंगे, पाछा चाट के अपने के इब्बे ब्याओगे माँ? वे छोटे छोटे कटड़ू मटड़ू नू तो 10 डांगर कर राखे हैं, और दूध आला एक भी कोनी। आए दूध आली कदे तो नाटे ही, हैं, सारी उम्र दूध कुकर दी जांगी। ब्याऊंगी जिब उल्टा घी दे दूं, मैं घी की चिंता ना कर, ले दी उल्टा। ठीक सै तो। और देख के बरतिए, कदे वा गिट जा। ना माँ, रोटी कोन खांदी वा तो, धक्का तो आधी रोटी खुआ दूं तो खुआ दूं, ना खांदी ही कोनी। वा तेरा आगे ये तो डोडरे करे सै, रोटी ना खाती इतनी कदे की मर ले रे, वो आगे पाछा खा सै, इसी लुगाई आगे ना खाया करे। माँ, मैं घर नहीं ना रहूं सारा दिन, मैं किते बाहर जाऊं। ये तो घणी मेर ना ले, तन्ने ना बेरा उसका, मन्ने बेरा सै। अरे काढ़ की झाड़ू, डांगरां ने संभाले। ठीक। अच्छा, एक बजे आयो मैं रोशनी कानी। आ, चा तो पी जियो, इब आयो कितनी देर में तो। आके पी लूंगी, के बेरा के काम होगा उसने। ठीक सै माँ। अरे थोबड़े न ठा के ना आएगी, कदे नू भी कह दिया करे, अक मेरी टींगरी ने जड़ तै लेके जांगी, उल्टी कदे घालूं ए कोनी। के धन लेण आई सूं, थोड़े दिन तो ले जाएगी, फिर उल्टी ए गाड़ दे साड़े। चौधरण लेणे खातर आ रही, और ब्याह दी थी आधी चौधरण, इसे घर में रहेगी और जाओगी कित? और कित जाएगी, म्हारी छाती पर सांप लोटा दिया है तमने। जाण ना तो घणी है, जाण तो घणी है जगह सै, किते और गाड़ दे अर तो ले जाके, हैं, मेरे ला तो खा लिया, इबे का तो और भी किसे का खा लेगी। तमने तो वाण समा बेटियां ने, तन्ने तेरा खसम खा लिया, आड़ा आके तेरी बेटी ने पाला खा लिया। माँ, के बोलण लाग रहे हो? सही कहण लाग रहे हैं, थारी तो यार रिवाज ही चालती आण लाग रही है, इच्छा ताई। और के बोलना, के बोलण जोगे छोड़ राखे सा? हैं? उसमें गलती कोनी, भगवान करे वो करे तो रहना पड़ेगा। ना, थारी तो कोई गलती सै कोनी, सारी म्हारी सै। राम राम चौधरी। राम राम चौधरी। हाँ। के आंदे तू रिश्तेदार आवे, राजी खुशी चा पाणी, हैं, माँ बेटे देण लाग रहे उलाहने। क्या के उलाहने दे दिए? हम तो न्यू ए कहां सां, बोले लेण आई सूं मैं, लेण आई सै तो ले जा। तो चौधरी साहब तो पूछ के तो ले जाऊंगी, नू कुकर ले जाऊंगी। ए, चाहे बिना बुझी ले जा, कोई आंट कोन थी। आंट क्यों ना थी? या इस घर की बहू कोन है? हे भगवान, बहू, बहू, बहू छोरा गैल होया करे, क्या की बहू सै या? बस मौसी, बहुत बार हो गई है सुणदा ना मन्ने ये बात है। ये मैं मेरी भाण ने लेकर जाऊंगा, ठीक सै ना? ये भी इस घर की दहली पे मेरी बेबे ने एक भी कदम नहीं टेकण दूंगा। अरे तो ले जा ना, हमने कोए कदमां की जरूरत ना कोनी, तेरी बेबे के कदमां में गंगा बहण दी। रुक जागी अंकुश। ना मौसा, तू क्या ना जोड़ा, मैं जोड़ूं बस। बहुत सुन लिया और बहुत बात बढ़ ली, आगे तक बात बढ़ गई मौसा की। ना, ना बेटा, देख, मैं हाथ जोड़ूं हूँ, इस घर तै रवीना ने न्यू कोना ले जाण दूं। क्यों हाथ जोड़ण लाग रहा बाबू? ना, ना मौसा, ये बस। अंकुश, मैं बात करण लाग रही बेटा, अर तेरे मौसा राम तो बोलण लाग रहा, बात कर लेंगे बेटा, बात करने तै सोल्यूशन लिकड़या करे। भाई। ना माँ, बात होणी थी आज तक, या सुलझ ले रही भी बात, या बहुत आगे बढ़ गई है। कोई बात नहीं। अरे कुछ ना बेटा, तू बालक सै, तन्ने कोनी बेरा, और तू चिंता ना करे, मैं जो भी फैसला लूंगा ना, वो रवीना के हित में ही लूंगा। और इसका तर जीवन में बढ़िया है। बालक बेशक हो मौसा, मैं सारी बात समझूं हूँ बस। सारा की नाड़ पे पां धर दे। हाँ। और रवीना के हित में ले ले तू तो ये, वो रवीना फैसला। तो दिक्कत है। हाँ। हम मर गए सारे। खागड़ी बहन के करवा के छोड़ेगी। और हम किसके हाँ? हम बाहर आले के यहाँ के। तब माँ बेटे ना, ये बुढ़ापा में आठों आवेगा टिंगरी तेरी माँ पे। हाँ। हाथ तो लगा दे बाबू। या एक कसर रह रही है। तेरी माँ पे हाथ कोन ठाण दूं। लग गए सामने। बता दे रही, या एक कसर रह रही है। जिस पे हाथ ठाणा उस पे उठदा कोनी। ये बेटी, जा। घर आले को मारा है। बना ले थोड़ी। हाँ। ये करे जांगे न्यू। शकरकंदी उबाल के दे दे, ज्यादा हो रहा तेरी माँ ने। हाँ, शकरकंदी। नू तो लोग पी ले दो, पानी तो पी लेने दो आइडा ने। देख चौधरण, सौ बातां की एक बात सै, हम लिए इस तै ध्यान कती, अर हमने कोई जरूरत कोनी, अर इसने ले जा, अर अड़े मुंह भी ना करण दिए, जो हम भी सुख चैन तै सो जावां। ठीक सै मौसी, ले जाए बस। आज तू के जोड़ा, हम जोड़ा, ले जा इसने। अमित। कटा रहन दे। माँ बेटा ना बहुत होली है, ये बुला गए एक दोनों आ गए। आई समझ में? कि बस समझदा ही कोनी अपने आप ने। देख ले माँ। इसे। देखिए माँ। बताओ रे, तो पकड़ या मानस खानी के के करवाएगी? चलो भी दूंगा। ले जा उसने। देख ले, अलग मेरे ऊपर हाथ ले जा। उठाया था, रात ठाल लाग रहा था। मान हाँ, माँ बेटा। जो ऐसा होते ना। ना तो हो गए ले राजी, देख लो। ना तेरे और लागे को हाथ का। बस मौसा, बात आड़े के आड़े बंद कर दे, हम ले जाए, तारे गल मोर खड़ा क्यों करी, बोल खड़ा हो। इसकी तरफ तो मैं माफी मांगू, बस थोड़ा टाइम और दे दो। बेटी आपकी नहीं, न्यू मान लो मेरी भी सै, बेटा ही मरया है ना, लेकिन मैं तो ना मरया हूँ। मैं अपनी बेटी का किमे न किमे बढ़िया राह घाट काढूंगा, चिंता ना करो। मन्ने भी बहुत चिंता है, अक इसकी पहाड़ मान जिंदगी पड़ी या किस तरियां कटेगी, इसका किमे तो समाधान होएगा। चौधरी, थारा ऊपर आस है, और वही बात चौधरी, मैं कित ले जाऊंगी मेरी बेटी ने, और कड़े ब्याहूंगी, रांड लुगाई है, बार बार मैं के ब्याह कर चौधरी। चौधरी साहब, मन्ने बेरा सै, हाँ, जिस माँ बाप की बेटी घर में बैठ खड़ा हो ले। वो बता जाने। इसे ना कर लेण दे फैसला। नो हो ले। या काफर लुगाई है, इसका शर्म लिहाज कोन्या, पर मन्ने तो शर्म आवे ना। हर इस घर में जब बहू बना के ले आए थे ना, जब साथ साथ बेटी भी मानी थी, पर भगवान ने आज बेटा ना छोड़ा। बस ये हमारी चाहिए बदकिस्मत मान लो। और अंकुश खड़ा क्यों है, बैठ जा बेटा। ले, चा ले लो। आए, वा रवीना कित रह गी बेटी? बोल दे बेटी उसने भी, देख कर लेगी अपनी माँ तै बात, हैं? एक बार नर भाग तक कोन्या सीळा पानी पीण दे आड़े ने किसे ने। कोई बात ना चौधरी, चौधरी है ही गर्म दिमाग की, कोई बात ना, फिर भी बुरा ना मानते। देख चौधरी, या छोटड़ी बहू है, अर वा दोनों रवीना मिलजुल कर रहे, कती सागी बाहणां बरगी, पर इससे अगर सुहाण ना होती, या जले बुझे जाए इन्हें देख देख के। कोई बात ना बाबू, माँ बोल के बैठी है, नू तो ठीक सै। ये बेटी कितना ठीक ना, ये इसी भीतर की काली है और इसी जबान की बैड़ी सै। ना तो डरी, वही बात सै, उसका भी गुस्सा मानना हम, ठीक है, दीवान बेटा तो ले जा, तो उसकी माँ का दिल पर के बीते, जाना हम। छोरण, दुख सै ना, न्यू ना कट्या करता। और जै रवीना के न्यू ताने मारे जागी, तो कौन सा बेटा उल्टा आ जाएगा? उस खातर भी तो आदमी ने सोच समझ कर रहना पड़ेगा। और न्यू सोचनी चाहिए, जब बेटा चला गया, अरे तो बहू में ही बेटा दिखे है, इसने अपनी बेटी बेटा दोनों चीज मान कर रख लो, इज्जत है। समझ में आ जाएगी चौधरी, कोई दिन टाइम लगेगा। वही बात है, पहले भी तो सही दे रखा करती। मैं तो नुए बात देखूं चौधरी, अक नुए रखे जा मेरी बेटी ने, मन्ने और कुछ ना चाहिए। बस चौधरी, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि अच्छा के बेटी तेरे पर बोझ ना बने, तेरा यो बोझ मैं तारूंगा। अब अपनी बेटी समझ के किमे न किमे बढ़िया राह घाट घालूंगा। ठीक है चौधरी, देख लियो, थमने जो अच्छा लागो कर लियो। मन्ने तो ब्याहनी कह दी कि थारी मर्जी है, जुकर राखो, उकर राख लो। मेरा तो इतना बड़ा घर नहीं है कि मैं मेरी बेटी ने ले जाकर बिठा लूंगी। चौधरी, मन्ने सारा बेरा है, हैं? और जे बड़ा घर हो तो भी किसी बेटी का न्यू धक्के नहीं मारने चाहिए। बहू घर की लक्ष्मी हो है, पर इसे निरभागा ने कौन समझा दे। बेटी जा, रोटी बना दे तेरी काकी खातर। ना, ना, ना। खाएगा। रोटी तो खा पी के चाले थे। ना, ना, चौधरण, रोटी तो खा के जाणी पड़ेगी। खा पी के चाले थे मौसा जमा। अरे फिर के हो गया? देख, उनका बुरा मत ना मानियो तम। ना चौधरी, बुरा माड़ा भी कोनी, तो रोटी राटी खा के चल लेते हैं। अरे बतला लेंगे, चाय पी के आ जाएंगे। ठीक सै बेटी, ले जा फिर रवीना, तो उड़ै कर लियो चौधरण बात, जाओ भीतर। जा बेटा, तू भी कर ली। देख, एक निरभाग सै, एक या चौधरण है। अरे दुख तो इसने भी, इसका भी जमा ई जा रहा है। जिसकी बेटी पे इतनी विपदा पड़ जा ना, वो माँ बाप जिंदे जी मर जा। देखिए मौसी, नू बैठी रहवै है, ना तो किमे बोले, ना किमे खाणा पीणा करे, बता। रवीना, थोड़ी हंस हूंस रहा कर बेटा। माँ, तू अपणे साथ ही ले चल ना मन्ने। साथ लेणे खातर आई हूँ, ले चलूंगी दो चार दिन खातर। अच्छा हांड्या फिरया होगी। दो चार दिन खातर क्यों लेके जागी? मन्ने हमेशा खातर जाणा है। ना बेटी। किसी बावली बात करण लाग रही है, तेरा घर यो है रवीना। हाँ, रवीना। मेरा कुछ कोन रह रह्या इब। जो था ना, वो भगवान ने अपणे धोरे बुला लिया बेबे। तू इस घर में ब्याही आ रही है और तेरा इसे घर में है सब कुछ, ठीक सै? हाँ, म्हारे सारे जी ले पागल। माँ तो मन्ने मनहूस समझे है ने, और मैं नू कोन चाहती कि मेरे कर्मां की सजा इस कुणबा ने भोगणी पड़े। किमे सजा कोन भोगणी पड़ती हमने। और माँ का गुस्सा है थोड़ा सा, दुख हो रहा है बेटा गए का, जद कह दे तने किमे। सुन ले पागल 10-15 दिन और। अरे रवीना, इसी बावली बावली बात ना करा कर बेटी, कोई बात ना, कड़वा सुभा की। तेरा सुसरा तो ठीक तो राखै तने, बेटी की तरियां राखण लाग रहा, और के चाहिए? और उसके भी समझ में आ जाएगी धीरे धीरे, तेरी सासू के भी। और मौसी, हमें भी कोई किमे कोन कहते इसने। मन्ने बेरा बेबे, वो तो थम सही तरियां रहो दोनों बाहण मिलकर। अर या मैं तो खुशी है थारी। अर बेटी, दो चार दिन खातर ले चलूंगी, इतना बड़ा घर मेरा भी कोन्या, तने बेरा है, लोगां के दिहाड़ी कर कर के जब भाई ने पाल रही तेरा ने, पढ़ा रही लिखा रही, तू मेरे कानी भी देख ले, इतना बड़ा घर कोनी बेटी मेरा, अक तने मैं घरां बिठा लूंगी। माँ, मेरी भी तो मजबूरी समझ ले। ये मानूं मैं तेरी मजबूरी है, फिर मेरे बस की कोनी बेबे, इतनी बड़े अक पहाड़ की जिंदगी मैं घर ने लेके बैठ जाऊंगी। बेटी, पहले मैं दुखी हूँ इतनी। तो मैं तेरे ऊपर बोझ होगी के? ये बोझ ना होती बाहण बेटी, फिर भी बेटी मेरा फर्ज बोझ की बात कोनी बेबे, इब तो घर तो तेरा यो है, आड़े रहना पड़ेगा। अरे तू फोन पर तो नू कहो था कि तने हम लेके जावांगे, अर इब तू नू कहे मेरा घर यो है। ए नाटते कोनी, लेके चलांगे। लेके चलांगे, डट आइए, रुक आइए, जब तेरा जी करे जब फोन कर दिया, आ जाए लेने। अरे बेबे, तेरा घर सै, किसे टाइम आ, किसे टाइम ना, नाटे थोड़ी दे। अरे बेबे, सारी उम्र मेरे बस की कोनी। नू रोए के काम चलेगा बेबे? अरे बेबे। न्याय कर फोड़ लेगी। अरे रवीना, सही तरियां रहा कर, काम धंधा कर बेटा। अरे अपना यो ही घर है तेरा, वो घर कोनी। मौसी, मैंने सारी तरियां समझा के देख ली, फिर इसका किमे समझ में कोनी आण लाग रहा। इसने दो चार दिन ले जाऊंगी ना, उड़ै ताई काके में बैठांगी, वो समझाऊंगी, इसके समझ में आ जाएगी खुद। ठीक है माँ, जे तू इतनी कह ने, तो मैं तेरे साथ चाल पड़ूंगी। पर बेबे, माँ ने कौन समझावेगा कि मेरी कोई गलती कोनी है। तू हमरे ही तेरे कोनी करया। मैं की कहण लाग रही हूँ, हमरे तेरे आगे हम खड़े हाँ, टेंशन ना ले तू इस बात की। अरे रवीना, सासू बैड़ी ना आवे बेटा, बोल की बैड़ी वा, ठीक है। तने बेटी की तरियां राखै है, उसका भी मन में देख ले, उसका बेटा जा रहा है बराबर में, बाह टूट रही है उसकी। मौसी, इबे तो दुख हो रहा है, धीरे धीरे समझ जाएगी मेरी सासू भी इस बात ने। बस या ही कोन समझण लाग रही, बस रोए जा 24 घंटे। अरे बेटी, तू ए दिखै उसने आगे पीछे, और कौन दिखै है? तन्ने कहवैगी, अपणे ने कहा करे, दूसरे ने कोई कोनी कहा करे। देख ले, ठीक कहवै मौसी, ध्यान तै सुन ले भी सारी बात। ठीक है तो माँ, जे तू इतनी कहन लाग रही है ना, तो मैं रह जाऊंगी अड़े। रहना पड़ेगा, और कित जाओगी तू? तेरा सासरा यो और तेरा घर है यो, अच्छी तरियां रह मिलजुल के इनमें। कोई बात कोनी मौसी, इब तो ले जियो इसने, और फिर दो तीन दिन में ले आवांगे वापसी। भाई, तू तेरे मौसा धोरै चल्या जा। मामा, कोई मुआवजा आले रुपये आ लिए के? भाई, काल हांडे तो थे पटवारी, पर इब बांटणे वे चेक शुरू ए ना करे हैं। बेरा कोन मामा, सारयां के आ लिए, अर मेरा वो काका कालू के, उसके तो बताओ 60,000 रुपये आए हैं। उन तो चेक देगे काल? ना, न्यू बोल्या भाई खाते में रुपये आए हैं। खाते में आए हैं? हाँ, बोले आजकल खाते में भेजण लाग गए। भाई, काल तो पटवारी गाम में हांडे थे, जब मैंने तो जिक्र सुना था कि मुआवजा आले रुपये आओगे, मुआवजा आले रुपये देंगे, वो फिर खाते में देंदे होंगे, फिर तो बैंक में जाकर तसल्ली करके आनी पड़ेगी। तो मामा, कर आ तसल्ली, इब न्यू है, काम आ जाएंगे। फसल भी इबकड़ तो सारी खराब होगी, कहीं जोगे कोनी रहे। कित कित जावे मामा, हैं? आज बात रवीना की माँ अर उसका भाई आ रहा था, इस तेरी मामी ने है ना, जी निराश सा कर दिया। अर गैल गैल यो टिंगर इसा कर राख्या है। भाई सुरेश, कति जीना हराम कर राख्या इस बहू का घर में। तो मामा, एक काम करो, थम भाभी ने भेज ए देओ। क्यों वा बात है, रोज का कलेश कर राख्या घर में। सुरेश, जिसका बालकपन न्यू बीत जा ना, अर विधवा माँ बैठी हो, हैं, जब वो अपनी बेटी ने कित घाल देगी रे? एक बार तो घर तै ठाणी मुश्किल तै ठाई बेचारी ने, अर इब दूसरा ब्याह करती आणी कितना हांगा लागेगा। देख, न्यू रिश्तेदार ने मजबूर नहीं करना चाहिए। अर भाई, मैं तो सोचण तो लाग रहा हूँ। तो मामा। पर टेम लागेगा थोड़ा, इसका राह घाट भी घालांगे। मामा, देख, आड़े मैं भी कई बार देखूं हूँ, मामी तो कहवे कहवे, अमित भी इतना गेल पड़ जा है, कई बार तो मेरे भी छो उठ जा है। अक रे देख, के कहण लाग रहे हैं, या तो पहले टेम ने इतनी मार राखी है। अरे थम तो थारे बोलां तै ना मारो। अरे तू मत ना बोलिए, ना तो है ना, न्यू कह देंगे, वो भाणजा बेरा कोनी तेरी मामी के बोल देगी, कोई शर्म कोना इस लुगाई के। मामा, बोलणियां ने आपां रोक ना सकते, पर इतना दुख मेरे पे भी कोन्या देख्या जाता। भाई, रोक तो कोन सकदे, पर न्यू कहा करें, मारदे की तो लाठी भी पकड़ ले, अरे बोलदे की जीभ पकड़ ले, बोल का घा कदे ना भरदा सुरेश, लठ का घा भर जा रे। सही कहे मामा या बात तो, पर जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी भाभी के बारे में तुम सोच ल्यो। आड़े देखिए, घुट घुट के मरण लाग रही है। बस, तेरा मामा तो आप घुट घुट के मरण लाग रहा है। न्यू तो देखदे नी, घर में कोड बड़ा पहाड़ टूटा था, हैं? अरे, 6 महीने भी सुख शांति तो नहीं लिकड़न दिए इस बहू के। ये लाग गए माँ बेटे तीसरे दिन, हैं? किस ढाल तो आदमी ने जीण दे। चलो, दुख सुख भी आया करे, ये भी जिंदगी का एक हिस्सा है। तो दुख सुख किसके कोनी आंदे? मामी ने तो दिखण ने थम सारे हो घर में। न्यू कहा करे, जिसका इंसान पाछा लाग जा ना, उसका भगवान भी साथ ना दिया करे। भगवान भी गैल पड़ लिया। इसके तो बेचारी के घणे फूटेड़े थे, पहले बाप का दुख था, इब घर आले का। इब इसने कौन समझावे, जिसका जीवन साथी बिछड़ जा है, उसका कितना दुख हो है और उन्हें जिंदगी किस तरह जी जा है। मामा, या चीज तो देखो थमने समझनी पड़ेगी, घर के बड्डे हो, थमने कोई ठोस फैसला लेना पड़ेगा। सुरेश, तेरे मामा के समझे तै के होगी? तेरी मामी समझे ना, जब बात बने ना। तेरा मामा तो अपनी बेटी की तरियां मानना सै, पर या तेरी मामी, या तो उसने घर में मनहूस मानी बैठी है। तो मामा, जब भी मैं कहूँ हूँ, ये रोज की कैं कैं पैं पैं तै किते न किते को देख के रिश्ता, वह बात है, जिसा मौसी करे, उससे पहले थम कर करा के और अपना फर्ज तो। सुरेश, घर तै बेटा तो चला गया, अर इस बहू ने भी अपने घर तै विदा करण में भाई कालजा कांपै है। किस तरियां तै के करां, ये तो सोचने पे मजबूर हो रहा हूँ। यो फैसला तो आज नहीं तो काल तने लेना पड़ेगा। न्यू दुखां में जिंदगी थोड़ी कटेगी। इब उरे नै तू दुखी होए जा, न्यू नै भाभी दुखी होए जा, मामी के तो किमे फर्क कोन्या पड़ रहा। यह चीज तो मैं देखण लाग रहा हूँ। अरे, जिस लुगाई का बेटा चले जाया करे ने, माँ के मुंह में बोल ना होया करता। पर इसका तो भाई दूनी जबान लागी है, लोग ताने मारे हैं, वह न्यारे। अरे, इतना तो या बहू काम करण लाग रही, इतना बड़ा इसके ऊपर दुख पड़ रहा, फिर भी एक बार भी न्यू नहीं सोचदी अक किमे तो सोच ले, हैं, के के करेगी या बहू? कोई बात कोनी मामा, समझ बूझ तै काम लेना पड़ेगा। और रही बात काम की, मैं तो भाभी ने कई बार कह लिया हूँ, थम क्यों काम करया करो, मैं रहा, मैं आप लाग्या रहूँ। काल भी बता गई तू आड़े में खड़ी थी, अरे, अच्छी लागे है। तेरी मामी टिकण दे जब ना, बेचारी ने सीळा पाणी तो कोनी पीण दे रही। मामा, हैं? मैं तो देखदा आण लाग रहा हूँ, वो देख था जद का मैं सुणदा आण लाग रहा हूँ मेरे माँ बाप के बारे में। दुख तो मन्ने भी आवे है कि कोई मेरे ते भी दो बोल प्यार के बोल ले। अरे तू चिंता मत ना करे, ठीक सै, तेरा मामा रहा है ना, बता तेरे खातर के ना करे, हर सारे काम होंगे, चिंता ना करे तू। इस बहू का भी राह घाट लिकड़ेगा किमे न किमे। भगवान ने जो दुख दिया है ना, तो सुख भी यो ए देगा, बस आदमी ने हिम्मत नहीं हारनी चाहिए। देखो मामा, इतना सुख देगा। अरे मैं तो न्यू कहूँ, इतना गंदा बोल अपना मुंह तै बोलना नहीं चाहिए, पर इसे दुख तै अच्छा राम भाभी ने और ठा ले ने, तो बेचारी सुरेश। एक मर के रह लेगी। के कहण लाग रहा है, हैं? अरे, ये तो बेहूदे हैं, इनका गैल बेहूदा होण का के फायदा है? तो अरे मैं तन्नै कहूँ, भगवान ने ये बहू ने ठाण तै अच्छा तेरी मामी ने ठा ले ना, तो वो घर है ना सुख तै बस जा, ना या जीवेगी ना, घर ना बसण दे भाई। तो मामा, एक आदमी गेल पड़ रहे होने, जब न्यू सोच लिया करे, कोई न रे, एक कुपात्र हो रहा है, पर अमित, उसने कती शर्म कोनी आंदी, इतना बेहुदा हो रहा है वो, उन्ने बोलण का भी ना के। शुक्र सै, अरे वा छोटली बोड़ी है तो कम तै कम उसनै अपणी भाण की तरियां मानै सै। वा तो बेचारी उसनै सांत्वना दे सै, वा भी बढ़िया ही सै। अच्छे बालक की याए पिछाण होया करे जो किसे के दुख सुख नै समझे। पर जिसका न्यू हो नै, कदे दुख देख्योड़ा कोनी, वो बालक कदे किसे का दुख सुख कोनी समझ सके। अरे समझेंगे, ये माँ बेटे आज ना तो काल समझेंगे, हैं, किमे तो होएगा। कितने दिन रहोगे? एक ना एक दिन तो जीत सच्चाई की होणी है। कहूँ, मन्नै तो लागदा कोनी कि इनके कदे समझ में आओगी। अरे ना आओगी ना, पड़े रहेंगे। पर तेरे मामा कै तो सद्बुद्धि दे रखी ना भगवान ने। बस मामा। बस दो स्याणे माणसां तै बूझ ताझ के, तसल्ली करके, किमे न किमे बढ़िया ही करूंगा इस बहू खातर। भाई मामा, मैं तेरे आगे हाथ जोड़ के या कहूँ हूँ, मन्नै भी बहुत दुख हुआ है जब इस हालात में देखूं। आजा, वो नोहरै चालांगे, वो टीन है ना, उन टीनां नीचे तो वो उरली सुक्कल ईंट पड़गी, वो उस जंगले में उल्टी भर देंगे, ना ही फेर वो होगा। तो मामा तू क्यों दुखी हो, मैं चले जाऊंगा, मैं कर दूंगा। अरे मैं चालूंगा, तेरे एकले तै कोन्या हूँ, ऊपर नै पकड़ाऊंगा ना, तू ऊपर लगाता रहिए। ठीक सै। ठीक सै, आजा चल। हाँ महारानी, न्यू बता तू मन्नै, उसकी मनहूस की माँ आ रही थी जी, तू के मेर लेण लाग रही थी उसकी? के मेर लेऊं थी, जिसी बात थी उसी बात करूं थी। किसी बात करण लाग रही थी तू? सही है, पैंडा छूट गया, मनहूस नै जाण दे। न्यू पैंडा छुटवाए पार कोन पड़्या करै, ठीक सै, सोच समझ के फैसले लेणे चाहिए। अर मन्नै के गलत कह दी माँ ती, ठीक ए तो कहूँ थी। तो गलत ए कहण लाग रही थी, और के कहण लाग रही थी? हम तो उस मनहूस नै काढण की करण लाग रहे थे, अर तम उल्टे उसनै आड़े देवी बणा के धोकोगे। मन्नै वो घर है उसका है, कितनी बार समझाऊं, ब्याही आ रही है, भाज के कोन बड़ी थी इस घर में। किम्मे घर तो उसके बारे में नहीं सोचांगे ना, और कौन सोचेगा, न्यू बताइयो। जै आज आपां ए बुरा करांगे उसके गेले, तो फिर कल नै के होगा अपणी गेले, न्यू भी सोच लो कम तै कम। तो न्यू बता, हम इस घर के बारे में गलत सोचां के? घर के बारे में गलत कोन सोचते, दीदी के बारे में गलत सोचो हो आप। और जो कि उसने किमे गलत करया कोनी। आई बड़ी दीदी आली, छोड़ दे तू उसकी मात लेणी, मैं बताऊं हूँ। मैं मात कोन देण लाग रही, जिसी बात है उसी बात बताऊं हूँ। कर ले इस कोतरी से मुंह ना फेर। आप मन्ने क्यों छोह माया करो हो? और किसने उठो मैं? आडे काम तो तू करण लाग रही है। के आडा कर दिया मैंने? के फायदा है थारा घर तै बाहर जाके? के कोन मानदी थारे घरक्यां की मैं? तू सारा काम करण लाग रही। के आडा करूं, न्यू बताइयो। कितनी की सुणूं मैं थारी, कितनी की माँ की सुणूं? तो माँ गलत है ना, माँ गलत कह, न्यू कह दे तू। माँ गलत कोन कहंदी स्याणा, मेरी बात ना समझण की कोशिश करो आप। मैं किमे गलत कोनी करदी, अर ना दीदी ने किमे गलत करया। भगवान के लेख सै ये, के बेरा कल ने किसके गेले के हो जा, उसने किमे कोनी करया। उसके लेख कोनी, भगवान के कोई लेख कोनी, सारे इसके लेख सै। मन्ने लागे उसने पक्का थारे ऊपर किमे काला जादू कर दिया। न्यूए तो बाबू बोले, न्यूए तू बोलण लाग रही है। काला जादू किमे कोन करया उसने, बेचारी वा घर तै बाहर लिकड़े है कदे? हैं? क्यों कोन लिकड़दी वा? क्यों कोन लिकड़दी, न्यू बता। लाली लिपस्टिक लाई हांडी जा, उन्हें शर्म कोनी आंदी, गाम राम न्यू कह देख, या तो विधवा है, फिर भी लाली लिपस्टिक लगाण लागी। समझाण वाली बात तो तम समझाओ ही कोनी उसने। शर्म कर ल्यो, भाभी है थारी, उम्र में बहुत बड़ी है वा, इज्जत करनी चाहिए आपने उसकी। हाँ, इज्जत कर लिया उसकी, मैं उसकी। बेइज्जती करण पर तुले रहो हो, गाम आले तो किम्मे ना कहंदे, थम घर के कोनी मानदे। क्यों कोन कहंदे? बाहर तू जाओगे, हम जावां? हम किते गाम राम में बोलण जोगे, बैठण जोगे कोन छोड़ राखे उसने? मन्ने भी बेरा है, गाम राम किसा है और मेरे सासराले किसे हैं। हाँ, मतलब हम झूठे हैं, वा तन्ने साची लागे है, वा एक सच्चाई की मूरत सै, सीधी बात सै। तो कोई झूठे कोन लागदे, कोई सच्चे कोन लागदे। ठीक सै, जिंदगी जीवां ना मामे, जी लेण दो। हाँ, सही है। आड़े या नरक बना देगी ना इस घर का, जी सुथरी ढाल जी लियो। बाबू भी राजी हो जाएगा, तू भी राजी हो लिए। मन्ने बेरा है, नरक कौन बनावे अर कौन नहीं। हाँ, मतलब हम नरक बनाण लाग रहे, तू न्यू कह लाग रही है। मन्ने आपका नाम लिया है? तो कह तो लाग रही है, टोंड मार दिया तने यो। मन्ने आपका नाम कोन लिया यार, मेरे गेले बहस ना करो, मेरे भी सिर में दर्द रहवे है। एक तो थारे घर का धंधा फूकूं, घेर का घणा ए काम हो जाए, फिर खेत में भी, और ऊपर तो आगे टोंडे मारे जाओ। तो तने धंधा करण की कौन कहण लाग रहा है? उस पर करवा ना, महारानी बिठा रखी थी तने। हाँ, कितना काम करेगी? 4 दिन तो उसने चक्कर आण लाग रहे हैं। अरे किम्मे कोनी, डोंडरे करे सै वा, डोंडरे। उसने कदे न्यू पूछो बैठ के, भाभी रोटी खाई है कि नहीं, भाभी नहाई है कि नहीं, भाभी थोड़ी बहुत हांड फिर आ। तो पूछण आ रहा तो वो सुरेश। सुरेश? और के, वो भीतर पड़ा रह सै। हे भगवान, न्यू इल्जाम तो ना लगाओ, किसी बात करो। नहीं, मैं झूठ बोलूं हूँ? हैं? मैं तो मतलब, मैं रहूं, मैं ना कोई खड़े बतलाने तन्ने अपने लोग की बातां पे विश्वास कोनी, बस औरां की बातां पे विश्वास है। मन्ने बेरा है मेरा लोग किसा है, और सुरेश किसा है, रवीना दीदी किसी है, मन्ने सबका बेरा है कौन किसा है। ठीक सै, सुरेश का तो तन्ने घणा बेरा लगण लग गया, मन्ने लागे है। ए भगवान, भीतर तक कोन बड़ा वो आदमी, उसने मैं किस तरह कह दूं कि मैं बाहर तक पहले रुक्का मारेगा, फिर बड़ेगा भीतर ने। मन्ने बेरा वो किसा है। म्हारे धोरै रहवै है। किसा है, के कर दिया? के कर दिया? घुचपुच करी जा दोनों आपस में। हाँ, मन्ने तो न्यू लागे पक्का उनका चक्कर चाल रहा सै, सीधी बात बताऊं तन्ने। पागल बात कोनी करया करे हैं। मन्ने कोई इल्जाम लगाणे छोड़ दियो ये, किमे कोनी आणी जाणी। अरे कोई ना, मैं तो इल्जाम लगाऊं ना। दो-तीन दिन पाछे बेरा लाग जा, कदे न कदे या बात तो आगे आवेगी। ठीक सै, कदे न कदे आगे आवेगी ना, जद सुलट लेंगे। इतना मेरा घर ने किमे ना कहा करो उनका बारे में। अरे वो बात आगे आगी फिर, फिर तू कड़ै जागी, न्यू बता। बहुत पवित्र रिश्ता है वे, लहजा तो बोल पागल है। अरे मैं जाणू किमे गलत थोड़ी देखे। मैं जाणू इसे आदमी के पवित्र रिश्ता है, लोगां के सामने पवित्र है, उनका भीतर के बेरा के छल कपट भर रहा है, तन्ने कोन बेरा। माँ का तुरंत आयो। जब मैं मेरी माँ धोरै भी ना जाऊं, हैं? तू कहना के चाहवै है? माँ ने सिखा दिए होगे थामे। अरे। और तो कौन सिखाणी है थामने इस घर में? मतलब मेरी माँ तो भुंडी लाग गई सै तन्ने। भुंडी कोन लागदी, माँ ती मैंने कितनी बार समझा लिया, तो भी माँ कोन मानती यार, रहे खाए वा थारे कान भर दे है। तू समझा ना, कोन समझांदी, माँ ने समझाण लाग रही है। मैं तो सारा भी समझा समझा के थिक ली, बेरा कोनी मन्ने भी बसण देंगे कोनी, मेरा भी उजाड़ के छोड़ेंगे। ठीक सै, हमने उजाड़ दिया तेरा, है, हाथ जुड़वा ले, हमने उजाड़ दिया तेरा। जिस दिन तेरा बुद्धि में या बात पड़ेगी ना, उस टाइम इस घर का नाश हो लेगा, मैं बताऊं तन्ने। किमे नाश कोनी होवे, जब थम राजी सलात रहण लाग जाओगे ना, तो घर यो अपना स्वर्ग बरगा है। अरे, स्वर्ग जिद लग गया इस घर में रहोगी ना, नरक बढ़िया होगा, स्वर्ग तो दूर सै। ठीक सै यार, रोटी खा लो, रोटी बना रखी है। रहन दे, खुआ दिए पलोथणे तने, किसे टाइम देख लियो। आके तो आप मेरे सिर पर चढ़े थे। और बात तो कहूंगा, मेरा भोरा पाटण लग जा, दिमाग उस बात ने राखी जाऊं। 24 घंटे यही बात रहे हैं आपकी, एक दिन भी किमे न्यारी बात पावे है इनतै अलग। तो घर में ये काम होंगे तो ये बात रहेंगी, और बाहर की किसकी लाऊं? ठीक सै, मैं झाड़ू काढ के आऊं, आप चलो। काढ ले सही। मर जाएगा, राजी हो लिए तू। पानी ला के दूं? ले जा, ले दे, मर जाएगा मैं। मैं न्यू कहूं था, देख, मन्ने एक फैसला लिया है, अर इब चंगरिये मत ना, आराम तै बात कर लिए, गाम ने सुणाई ना, तो देख डोका धरया है, आज ये लागेंगे। पहले ये डोका ठा ली, पाछा बता दिए। या बात भी ठीक है। और बताने की भी ये जरूरत सै तने, पहले डोक्या की तैयारी करा राखी सै तो, मारा पिट्टी की कलेश की करा राखी सै, तो कोई ना कोई गंभीर बात सै। एक बात बताऊं, पहले पांच सात डोगे मार दूंगा, तो तू आराम तै बात भी सुन लेगी। हाँ। या भी सही है। सुनाण की टाल कर दे फिर मने, ना इतना अच्छी लागदी तो। लातां के भूत बातां तो मान्या कर, ना मान्या करे। हाँ। कौन लातां तो मानेगा बाबू? भाई, लक्षण तो तेरी माँ के तेरे ही सही सैं तो, हैं? कोई ना बाबू, हम तो तमने कुट्टी आंख भी कोन सुहांदे, हमने बेरा है। अरे, बतेरे अच्छे लागो, पर थारी जो जबान सै ना, वा अच्छी कोनी लागदी। यो काम करिए, जबान कटवा दे म्हारी, पाछे करी जावांगे, ताकि मैं करिए। बात तो किमे और बताने बैठा था, पर राम कहानी किमे और छेड़ दी। फूट ले फिर, के बताओ सै? मैं न्यू कहूं था, देख, कईयां तै सलाह ली है, मन्ने काका रामधन तै भी बूझी है, और उस तै भी बूझी है, बलबीर तै भी, उसने न्यू कही है कि रवीना ने ना सुरेश के पल्ले ला द्यां। सुरेश के पल्ले? उसने और जिमवा दे, वो तो बिराना सै, उसने तो बकस दे। फिर बढ़िया सै, तन्ने भी कोनी सुहांदा ना सुरेश, तन्ने भी तो कोनी अच्छा लागदा। तो उससे का हाथ मरवाओगा किसने भी? मरो चाहे जियो, मेरा भाणजा है ना, अरे यो मेरा फैसला है। तेरा फैसला इतना है सै, अब तो उसने उसका गड्ढा का, पर इस घर में नहीं रहने दूंगी, घर मेरा सै। घर में ना रहने देगी। या तो वाही बात होगी, चोर चोर सौतेले भाई। देख, वो अपने माँ बाप ने खा रहा है, या मेरे भाई ने खा रही है, लेकिन जोड़ी कोई ना, माणस खाणे हैं दोनों, और वो आपस में खा लेंगे एक दूसरे ने, बढ़िया सै। थारा तो पीछा छूट जाएगा। और रही बात घर में रहने की, बात सुन ले, हक सै अगले का। क्या कहा उसका? घर में खिलाऊंगे ना। वो आड़े काढेगा यो। एक बार तो ये खसमाना मसा सी आड़े तै काढ्या था, और ये बीच ना यो ही प्लान फिर बना लिया हमारी छाती पर आकड़ का। मेरा बाप मरया ना जी, म्हारे दोनों भाण भाइयां चढ़ गई थी जमीन, और ईब मैं अपनी भाण का, अपने भाणजे कन तै खोसूं कोन्या, ठीक है? उसका भी इस दुनिया में कोई कोन्या म्हारे बिना। तैं न्यू करे, इस मेरे ला छोरन तो दे दे जहर, और सब की नींद इसका धर दे धड़ में, तन्ने या बहू अच्छी लागे सै, बस सो बात है, यह बात है। और छोरे का जब जमीन में हक है, तो उसने भी तो माँ बाप का जन्म ले रखा है, वो भी ले सका है ना, क्यों ना ले सकती? वो आपका घरां ले जाके दादा दादियां का के, म्हारे ला के डंड मांगे सै। अरे दादा दादी होंदे ना बेचारा के, थोड़ा ना पड़्या रहंदा, अर ना तेरी इतनी ये आच्छी भूंडी सुणन की जरूरत थी उसने। इसा का कोन पाया किन्ने, इसे तो मलियामेट करके छोड्या करे सै, उड़ै आला कर आया, ये बाड़ा टिकड़िया का खातर आड़ै पड़्या सै, पूरा एक भैंस जितना चारा ले सै तड़के शाम ताई मच्चड़, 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 मच्चड़ गिरा सै। क्यों देख लिया? देख लिया, सत्यानाशण ने के के बात ठाई है, अर बात मैंने किमे और बताई सै, मैं तेरे कन तेरी सलाह ना लेंदा, तेरे तै बताऊं सूं। वा सुन ले बस। तो बताओ ना, आगी समझ में? और इस घर में ले आइए ना, कित्ते बसा, कित्ते किम्मे कर, तेरी इतनी ए चालेगी, और फालतू कोन चालेगी। तेरी छाती पे पां धर के अड़े रहेंगे, अर बता दी सै। माँ, या मेरे बाबू ने समझा दे, आड़े नहीं रहोगे। और कित रहोगे भाई? हक तो उसका है, नाम सै अगला का, कागज बोले है, तू ना ने तो प्रशासन दबा देगा। प्रशासन की क्या जरूरत है? ना प्रशासन का भी किमे न किमे लागण लाग रहा है। कागजां में कोर्ट में नाम सै, और कोर्ट सै ना दो पुलिस आळां ने भेज के और माँ बेटा ने भीतर कर देगा, और तुम तो हाथ जोड़ के जमीन रख दोगे उसका। माँ, देख तो ले, कितनी बड़ी बात लको राखी थी। आज लग कोन मुंह माथा फूक्या अपना, देख तो तू। क्या ना बताओ था, इसे ना करवाई होगी नाम। पूरा हिमाती सै उनका, कहण तो लाग रहा हूँ मैं। ना, मेरा बाप मरा जिद आप चढ़ गई, मन्ने करवाण की जरूरत ना पड़ी। तन्ने सुरेश गाडणा ए सै और वा विधवा इसका राखणी ए सै, तो पर इसी राख दे। ले। घणी ए धरती पड़ी सै। अपना ही घर पाया थी बस। अच्छा, एक बात बता, अरे इसमें विधवा का कौन सा वो सै? देख, मन्ने न्यू बेरा सै, वो छोरा इस बहू ने दुखी नहीं होने देगा जिंदगी में। हाँ। ठीक है, और थारे माँ बेटा के ताने खत्म हो जाएंगे। पालनिया में झुलागा वो छोरा तो। थारे तो अच्छा पालनिया में झुला देगा वो, बेरा हमने। हाँ, भरोसा हमें इतना। अच्छा, कंसा मी, हमने कोनी अच्छा लगता किमे भी। अच्छे संस्कार लिए उसने अपणा मामा के, अपणी मामी आले टोंट कोन सीखे उसने। ठीक है। एक तो यो मामा बढ़िया सै, एक वो रवीना बढ़िया सै, ऊपर तो वो सुरेश बढ़िया सै। ए, माँ, सीधी बात सै, आप ही दो बढ़िया कोनी इस घर में। मैं एक बात बताऊं तने, देख, यो छोरा तने छाती का लगा लगा, लाड कर करके बिगाड़ दिया ना, काम का हाथ कोन लगांदा, बैठा कै दिन खाओगा, कै दिन उसकी कमाई खाओगा, हैं? माँ बेटे गचड़ गचड़ उसका कमाएड़ा गट लियो हो। रोटी खागा तो घर में भाई, कमाओ भी गा, फ्री के टिक्कड़ कड़ा। तू रोटी ना खांदा भाई, तू रोटियां ने पाछा रह है। फिर इसका तो घर सै, इसके तो माँ बाबू सै, उसका के साड़े? उसका हक सै। हाँ, हक सै। ये बताई, बताई थी, समझ में कोनी आई। बिना काम का। इस घर की राड़ मिटण कोन दे, हमने बेरा पट गया। इस घर की राड़ मिटण ताई तो यो काम करया हमने। तन्ने काम करा, हमने जहर लिया दे माँ बेटा ने। अरे ना बसा ले, इनकी सेवा कर ले रे, कोठी नाम करवा दे। आप खा लेगी। अरे यो जहर है ना, आज तो और एक साल पहले खा लेंदी, तो वो छोरा भी ना जांदा, के बेरा। देख ले भाई। तो इब ल्या दे बाबू, इब के घणी वार होगी। घर तो सुथरी ढाल गया था, पर राण ने कलेश कर करके इसा दिमाग खराब कर दिया छोरे का, ठेठा ना पूछण पाया जगह सर। हाँ, न्यू क्यों ना कह दे, डाकण खाएगी। हाँ, हाँ, उस पर कोन बात आण दे, कोन आण दे। उल्टा चोर कोतवाल ने डांटे। पकड़ा लिया, और गट सट कर ली, रामधन ने बूझ क्या, फलाणा ने बूझ क्या, क्यों म्हारा गगाव सै, तन्ने किमे करणा सै? क्यों? वो करणा है सै। घर कौन भी क्यों बेहुदा हो? अरे घर कौन बे की सलाह भी नहीं ले उनके। फिर मान ली म्हारी सलाह, ली थी तो मानना ना। बाहर आले की सलाह अच्छी लगे, घर आले की लगती। बिराणे को नहीं हुए, घर कुण बेगे सै? अच्छा, घर कुण बेगे? आजकल कोई किसी का घर कुणबा को नहीं होंदा, सारे आग लगाओ। घर कुण बेगे आग लगाण खड़े सैं, जिब्बे तो कह दियाड़े काट दे उसका। वह ना हो, जिकर किते साथ ना देंदे हो, अगले हर जगह साथ दे सैं। हाँ, तेरा साथ दे सै। हाँ। म्हारा कोई साथ देंदा ना। न्यूए पड़े सां खामखाई आड़े। अच्छे बोलो तो थारा भी साथ दे, पर थाम लक्षण कोनी करते साथ देण आले। सींग चाम रे सैं, हम तो सबके सींग मारां लंबे लंबे सैं। देख, देख, वा बेगाने घर की आड़ी छोटली बहू, वा भी इतना कुछ समझ रही है, अक उसने अपनी भाण की तरिया उसका दुख ने समझ रही है, लेकिन थारे अकल पर पत्थर पड़ रहे हैं। हाँ, अक्कल कोनी, सारा दिन आगा, आगा, आगा नौकरानी की ढाल लागी रहे, सब बेबुद्धि की सवा भोली सै। बता दी हमने तेरे ते, इस बात का दोबारा कोई किते जिक्र नहीं होना चाहिए। ये ले। मन्ने भी बता दिया सै, म्हारा नहाणा खाणा तो उसे दिन छूट गया था, जिस दिन इस डंकणी नै आड़े पैर टेके थे। अर इब रही कोई, वो छोरा जीम्या पाछे वो जीवा थे, आधे मरे, आधे जिए, अर ईब तेरे ना खसमां नै यो फेर रोप दिया। इब तो जमा बड़ा सरपंच चाटी। बिठा दी जमा। बता दी ना तेरे ते, यो काम नहीं होगा तो होगा, बस इसमें तू अपना किम्मे विचार बना ले ची। सुन गी? बना रख्या सै। तन्ने तो यो खागा रोपणा सै, म्हारी मौत ले की बाट देखे सै, इनकी कद हो माँ बेटे की, अर फेर तू रहिए ठाठ ताड़े। देख, मन्ने सुरेश तै बात करी है, सुरेश भी खुश है इस बात में, और रवीना भी खुश है। अब वो तो खुश होवेगा, वो तो खुद भीतर बड़-बड़ की बात करया करता। अमित, एक बार बोलण तै पहले 100 बार सोच लेणा चाहिए आदमी ने, ठीक सै? अपणी माँ की पैड़ा मत ना चाले, ना तेरा घर ना बसेगा, या डाकण उजड़वाओगी। हाँ। हाँ, बता दी सै। कोन देता है, सबकी में उनका नाम करवाणा सै ना। इसकी तो कदे सोचदा है कोनी। ये अपनी जबान ना डाटेगी। अर मैंने जो बात बताई, वो समझेगी। समझ राखी सै। मार। ए, तन्ने शर्म आवे सै? न्यू झाड़ू काढ्या करे, हैं? माड़ी नीची भी हो ले। तो माँ और किस ढाल काढूं? मैं तो सही ए काढण लाग रही हूँ। बारी तो तू सही ए काढे सै, अर बड़ी उस दिन लागी थी बारी काढण में। अरे फिर तेरी जड़ जम गई आड़े, इब और भी बढ़िया काढेगी तू। तो माँ, मन्ने करया के है? के करेगी और? तै कितनी बेशरम सै, हैं? तेरै शर्म लिहाज कोनी के? लिकड़ गी थी, कट गी थी रांद, देख कुआं जेरा कर लेंदी, हैं? अरे फेर उल्टी आ गई। तो माँ, यो मेरा घर है और मैं इसे में रहूंगी, मैं कोन जाऊं इसने छोड़ के ने। ओहो, राबड़ी भी न्यू कसम ना दांतां तै खाया करो, पीण की जरूरत ना सै। तेरै थोड़ी बहुत भी कोन्या के भीतर लमकगी लांद, अक मैं के करण लाग री सूं, अर इस घर में फेर कदम धरण लाग री सूं। अरे किसकी बारी सै? बता तो दे डाकण, किसने डसेगी? हैं? माँ, तू मेरे ऊपर है ना, न्यू ए इल्जाम घड़े जा है, ठीक सै, भगवान ने बेरा है। तो जबान भी घणी लंबी होगी, हैं? मम्मी, बस, बहुत हो लिया और बहुत हाथ ठा लिया तने इसके ऊपर। किते ना गोली मारी मैं इसकै, किते बिजली पड़दी ना इसके ऊपर है। के हो गया माँ? हाँ, तू आज चुप हो जा। तो इब के कर दिया जीजी ने? आखिरी बार है जो इस तै ऊंची आवाज में बोल्या है, काट के दाब दूंगा। ओहो। देख, म्हारा राख्योड़ा आराम नै, ऊंची आवाज में बोलो, देख। तन्ने कद सी राख लिया? अरे ओ, तेरी औकात भूल गया के? हैं? मामी। थारा मामी का टुकड़े खा सै। मामी, मन्ने सारी बातां का बेरा है, बस सिर्फ एक मामा की वजह तै चुप था मैं। के घोट की प्या दिया इसने? बेलखड़ी ने सारा कुणबा ताई, सारे कुणबा बस में कर लिया। के मातल ले ले हो रहा तू? हाँ। जाण लाग री सै। जब तू इसकी इज्जत करा ने, बस तेरे खिलाफ कोन खड़ी पावै। तन्ने तो शर्म आणी चाहिए, माँ का पल्लू कैसा बंध रहा है, जणू दूध पींदा बालक हो। तो इज्जत नहीं करता तो क्यों रहण लाग री इस घर में? इज्जत वाला घर की बालक सै या। हाँ। इज्जत बेइज्जती ना समझे है। बेशरम तो हम सां, और बेशरम घर के सां। मामी। हैं? तन्ने तो तार के धर राखी है। या चाहंदी होगी, करवा दिया होगा बखेड़ा खड़े घर में। तो माँ, इसने के करे है बे, किमे कोन कर दिया, तो चुपचाप रहे इस घर में, थामे कोन जीण देंदे। हाँ, यही तो कमी है कि मैं बस सुने जा रही हूँ, उल्टा पलट के जवाब कोन दे रही। आज के बाद तन्ने किसे की सुणन की जरूरत कोनी। अरे जीजी, तू उल्टा पलट के जवाब दे देगी ना, तो इनका समझ में भी आ जाएगी। आज के बाद तू ऑर्डर चलाइए और हम तेरा ऑर्डर मानांगे। जरूरत भी कोनी मामी, और थारे ऊपर हम ऑर्डर चलावांगे। बाबू, समझा लो ना मेरी माँ ने, देखियो। अरे, तराण का फेर वो बखेड़ा खड़ा कर दिया। रोज न्यू कह रहा माँ बेटा तै बोलना चाहिए। और इनका ब्याह होगा तो होएगा, इसने कोई कोन रोक सकता, इनका मामा करवावेगा इसका। ले भाई, इब तो जीण का कोई राह ना बच रहा बेटा अपना तो। जा, बस। मर जा, तने जित मरना उड़े। हाँ। समझ गई? अरे, इब तो खूब खुश हो लियो, है ना? तेरे लिए ऊटी दो आई, सारे काम कर गी। मामी, हाँ। मैंने यो फैसला भी तेरे इन शब्दां की वजह से लिया है। नहीं, मेरी नजरां में भी वा इज्जत थी और जिंदगी भर वा इज्जत रहेगी। जब हम इज्जत दे देंदे ने, तो मन्ने यो फैसला लेने की जरूरत कोन थी। और तू इस खुशी में शामिल होने की टाल कर दी, तेरी जरूरत भी नहीं है, समझ गई? चाली जाड़ा में ले जा अपनी माँ ने, ना लठ लागेंगे। अरे मामी, कम तै कम इब तो शर्म कर ले, काल ने तेरै छोरी होंदी, उस पे या बीत जांदी, तो तेरे को ठीक था। और तड़के बुला के चौधरण ने, और तड़के ही करूंगा यो काम, ठीक है? मामी, जिस इंसान पे खुद पे बीते ने, जब बेरा पाट्या करे। अमित, तेरे भाण होंदी, सोच के देख, यो दिन उसने देखना पड़े। बोल जा हर के इतना तू। अरे, कम तै कम किसी का दुख का हिस्सा, उसने दुखी तो ना करो, सुख ना दे इसको तो। अरे, तेरा तो बाबू है, मेरे तो घणा याराना होना चाहिए। अरे, बाबू ने तम बाबू ना समझ के एक दोस्त बना के रखोगे ने, तो थमने हर चीज देगा वो। कदे किसे बालक ने बाप तै डरने की जरूरत कोना पड़ेगी। अरे या बेचारी थारे पे के मांगे है माँ, सारा तो घर का धंधा फूकण लाग रही, बस दो रोटी तो खावे है, उसमें भी थारी पटकी पड़ रही है। किसने समझाण लाग रहा है? गधे ने चाहे तू गंगा जी नवा लिए, वो गां ना बन सके, गधा ही रहेगा। अरे मामी, ये जोड़े हाथ, आगे तै मैं दुख ए कोन देण दूं, किते हम बाहर रह लेंगे। क्यों रह लेगा बाहर भाई? अड़े तेरा हक है, सब कुछ है, आधा बांट के दूंगा। मामा, ठीक। मन्ने कोन चाहिए हक, हक भी राख। मेरा छोटा भाई है यो, यो राख लेगा, के बड़ी बात होगी। ना। पर अमित, आज के बाद आंगली ना ठा दिए। ना भाई। काट के दाब दूं इसके ऊपर बात आगी जब। ले। ना बेटा। बेटा, कौन से मुंह तै कहण लाग रही है? इसका नहीं बेरा मन्ने उसका, या किस मतलब में बेटा का है? मानना चाहिए। अर तारे फेरे मैं करवाऊंगा, चाहे मन्ने मंदिर में करवाने पड़ो। ना बेटा, भाभी, बस मेरी पट्टी आंख्यां की खुल गई। ठीक सै, न्यू कह्या करें, दुखी आदमी ने और सतावै तो उसकी बददुआ लाग्या करे। अर मैं इब आगे तै रवीना ने कदे किमे नहीं कहूंगी, दाऊ सुथरी ढाल रखूंगी। ना, पर तुम कहोगी ना? किते नहीं जाओगे। माफी मांग ले इस बहू तै। आड़े रहो। इस घर में सुथरी ढाल रहना है तै। अर बेटी। ना माँ, हाथ ना जोड़े। बावली, पां भी पकड़न दे इसने। मन्ने माफ कर दे भाभी। बहुत। न्यू कह्या करें, भाभी तो माँ समान होवे है। अर उस माँ ने ये देख आज के के कहण लाग रहा, के लाछन लाग रहा था उसके ऊपर। तन्ने भी अपनी नादानी में कही है। और माँ, तू तो मेरी माँ है, कह दी तो क्या हो गया? ना बेटी, माँ तो कदे बणी ए कोनी। मैं तो वा डंकणी थी जो हर टाइम तान्या तो तन्ने घोट घोट के मारया करदी। मन्ने कदे न्यू ना सोची कि इसकी कितनी आत्मा दुख पांदी होंगी। बस बेटी, आगे ते मेरे लाडो किसी ढाल की कोई दिक्कत ना होण दूं। लाडो, तू बढ़िया ढाल रहो बेटा, तुम आई समझ में, हैं? हाँ। इन्हें और समझा दे। सारे महान भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़ के बेटी, बेटी। राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, इसी इसी घटना अगर परिवार में घट जा है तो उनका साथ दो, साथी बनो। न्यू नहीं कि भाई उनने टॉर्चर करो, वो देखो नहीं बनता, क्योंकि दुख में अगर हम उनका साथ देंगे तो वो हंस के दुख ने काट लेंगे, उन्हें बेरा भी नहीं लगेगा कि दुख कद आया था और कद चला गया। और समय का फेरबदल होते आनी टेम नहीं लग जाता भाई। जिसमें हम दूसरे की आत्मा ने दुखावांगे ना, तो भगवान देखण लाग रहा है, वो भी जरूर म्हारे आत्मा ने जरूर दुखावा एक ना एक दिन। हर दुखी आदमी ने भाई एक सहारे की और प्यार का बोल की जरूरत होया करे, बस इतना ही काफी है। डूबते ने तिनके का सहारा बहुत, उस तरह दुखिया ने बस थोड़े मीठे बोल का ही जरूरत होया करे। उन्हें मीठे बोल तो बोल जाए ना सब, वो सारे गम भूल जाए। बाकी थारी के राय है कमेंट बॉक्स में लिख दो और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल में सब्सक्राइब कर लो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय गौ माता की। महादेव।